नमस्कार, प्रणाम। का हालचाल बा हो? सबसे पहिले छठ के महापर्व पे सभी माता आ बहिनन के प्रणाम करतानी आ हार्दिक शुभकामना। ठीक छठ के बाद अपना बिहार में विधानसभा चुनाव बा आ अबकी के चुनाव विकास के मुद्दा पे नहीं लड़ल जात पात तो नचनिया बजनिया यही सब पे लड़ल जाता। भाजपा में कोनो नचनिया अगर चल गए तो उ बहुत बढ़िया बा, नेता बन गए। आ उहे कोनो दूसरा पार्टी में अगर कोनो नचनिया चल गए तो नचनिया है का करी, चुनाव लड़े आवता। राजद से छपरा के सीट से खेसारी लाल यादव प्रत्याशी बारे। बिहार के डिप्टी सीएम सम्राट चौधरी के नाम तो सुनले बारा लो, उहे हाफी डेविट वाले शुद्ध अपन शैक्षणिक योग्यता जौन आदमी ना बता पैलक जनता के जे कितना पढ़ल लिखल बा, उ खेसारी लाल यादव के नचनिया कहता। जे अरे नचनिया है, नाचने गाने वाला आया है, वैसे ही जो है चला जाएगा। अरे तोहरो पटिया में 4 गो नचनिया 1200 उन्हन के बिहार में स्टार प्रचारक बनावल गईल बा। खेसारी लाल यादव तो छपरा के सीट से आयल बारे, उ अपने बलबूता पे आ दम खम पे लड़े, जनता के बीच जाता रहे, अपन उनसे वार्ता करता रहे, बातचीत करता रहे, का तारा लोग के आवश्यकता बा हम पूर्ति करें। लेकिन तू लो जो है भाजपा में 4 गो चेहरा बा नचनिया वाला, चाहे मनोज तिवारी होखस, पवन सिंह होखस, दिनेश लाल यादव होखस निरहुआ, चाहे रवि किशन, ये चारों में से कोनो एगो नेता बता दलो जौन अपने बलबूता पे चुनाव जीतल होखो। सब जौन बा पैरासूट से आके आ मोदी लहर में सुरक्षित सीट से जौन भाई चुनाव जीतल बारे सब। आजू गरीब घर के लड़का खेसारी लाल यादव छपरा सुधारे खाती छपरा से जौन बा मैदान में उतरल बा, तो उ नाचे गावे वाला हो गए। इ दोहरा चरित्र कैसे चली? माने तहारा पार्टी में बा तो ठीक बा, उ बहुत बरियार नेता बा, बहुत सच्चा सिपाही बा भाजपा के। आ दूसरा पार्टी से कोनो प्रत्याशी अगर हो जाता नाचे गावे वाला, तो जौन बा सबसे जौन बा बेकार बा। ऐसे तो ना हुई। इ बिहार हो, आ बिहार के जनता देखतिया अब की बार बहुत कुछ परिवर्तन होखी अपना बिहार में। काहे कि ठीक चुनाव से पहले छठी मैया आ गल बड़ी अपना देश में या बिहार में। आ छठी मैया जनता के आशीर्वाद अपन खूब जौन बा बरसावत तारी, नेतों के आशीर्वाद दे तारी। लेकिन अब में छठिए मैया जनी है कि कौन नेता कौना लायक बा आ जनता के विकास के बारे में सोचता। भाजपा तो इहो कहे लायक नहीं खे जे हम सत्ता में नहीं खी बिहार में। अरे बिहार में एनडीए के सत्ता बा, तबो आज ले कुछ ना बदलल बिहार में। देश के प्रधानमंत्री एगो 5 मिनट खाती बिहार के बदले खाती चाहे विकास खाती मीटिंग तक नहीं खन कैले अपना कार्यकाल में। आज ही अपना बिहार में चुनावी सभा में जाके खूब उल जलूल जौन बा विकास अपन गिनावता रहे। आ विकास गिनावे ले तो खाली श्रमिक ट्रेन चलवा दिया। बिहार यही खाती बनल बा, खाली मजदूर जौन बा यहाँ से जाइए गुजरात। अब ये सब ना हुई। जितना दिन झूठ के राजनीति करे के रहो तू लोग क ले लो। अब की बार बिहार में बहुत कुछ बदलाव आई आ जनता तय क ले बिया। केहू के बहकावा में अब की बार जनता ना आई। बिहार के भोला भाला जनता के जौन तू लो आवत रहो आ चुतिया बना के चल जाता रहो। आखिर है जौन तोहार कैबिनेट मंत्री जौन 40-40 गो वहां स्टार प्रचारक बारे,
ई जौन हेलीकॉप्टर से जाता रहे केकर रुपया पैसा खर्चा होता हो, ई सब जनता के ह। ऐसे ना होखे के चाही। आई जनता एक एक रुपया के पाई पाई के जौन बा हिसाब ली तो से जहिया सत्ता से उतरल ओह दिन तोहके ई सब जौन बा हिसाब किताब जनता के देवे के पड़ी। तो भाई लोग अब तो वोटवा देवे के दिन नजदीक आ गल बा। अपने बुद्धि विवेक से वोट करी हलो। प्रत्याशी तो होड़ लागल बा, हर एक विधानसभा में घूमता रहे कुल निर्दल पार्टी से घूमे दलो, खा लो पिया लो ओकनी के, लेकिन वोट के करे के बा ई तू लो अपने दिमाग में रखी हलो। काहे कि बिहार के एक एक बच्चा के विकास के देख के वोट करी हलो, अपने लइका फैका के देख के वोट करी हलो, पलायन रुके खातिर वोट करी हलो, रोजगार खातिर वोट करी हलो, स्वास्थ्य शिक्षा के नाम पे वोट करी हलो। अब की बात खा लो पिया लो, केहू खियाओ पियाओ में कोनो दिक्कत नहीं है, लेकिन वोट अपना अधिकार खातिर दी हलो। तो भाई लोग इस विषय पे का सोचता रहो, कमेंट करके अपन विचार जरूर बताइए। आ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करिए, शेयर करिए, साथ में चैनल के सब्सक्राइब जरूर करिए। तब बोलो बिहार की जय।